खैरपुर नाखन शाह के टियों दफ़ो इम्कानी बोर खां बचाइण लाइ बोर बचाव कमेटी जे सॾ ते शटर बंद हड़ताल। शहर जा कारोबारी मरकज़ बंद रहा। कमेटी अॻवाननि हाफ़िज़ अनवर खुहारो, फ़कीर अली हसन झामरी, हाफ़िज़ हाजिम खान लिगारी, आबिद हुसैन बबर, कामरेड सुहेल चांडियो, कामरेड गुलाम मोहम्मद गादी ऐं ॿियनि जो चवणु हुयो त शहरनि जे ताबन सां शटर बंद हड़ताल करे एहतजाज रिकॉर्ड कयो वियो आहे। हुन जो वधीक चवणु हुयो त हर दफ़े खैरपुर नाखन शाह तालके खे हथ सां ॿोड़ियो वञे थो, हुन दफ़े बि ॿोड़ अचण जा ख़तरा आहिनि। बंदनि खे लॻल 2022 जा घारा हिन वक़्त ताईं बंद न थी सघिया आहिनि, जंहिंमें सुप्रियो बंद, MNB ड्रेन ऐं खुदाबा FP बचाव बंद मुकमल तरह सां ज़बून हाल आहिनि। जंहिंजी मरम्मत लाइ आयल करोड़े रुपया करप्शन जे वर चढ़ी विया ऐं बंदनि जो मरम्मती कम बि न थी सघियो। हुननि आला अख़्तियारनि खां पुरज़ोर अपील कंदे चयो त बंदनि जो मरम्मती कम ऐं लॻल घारा जल्द बंद कया वञनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची